मन रखिबार अछि आ बाकी जिंस मन रखिबा दरकार नाही ओके बाकी जिंस गुडार क्वेश्चन आसीबार बहुत कम पॉसिबिलिटी थाए ओके सेतिकी ही क्वेश्चन आसे माने कोडा कोन फीचर नहले देइतबो एटा को एजेंट जोगु हुए सही फीचर गुडा ही माने सही काइंड ऑफ क्वेश्चन ही देइ था तो कोस्टल लैंडफॉर्म ओके हमर जो कोस्ट लैंड गुडा बा कोस्टल रीजन गुडा बा कोस्ट लाइन गुडा कोस्ट लाइन आबे काहकु कहबा जोठी को जोठी सी और लैंड जोठी एकाठी कोन मिसी थिबे ताकू आबे कोन कहते कोस्ट कहते बा कोस्ट लाइन कहते ए जो कोस्ट लाइन गुडा गुडा दी प्रकार फॉर्मेशन होते ओके कोस्ट लाइन फॉर्मेशन एटा दी प्रकार हुए कोस्ट लाइन फॉर्मेशन ओके दी प्रकार हुए कौन कौन फास्ट रे जदी हमें कहबा सेटा होची कोस्ट लाइंस ऑफ एमर्जेंस ओके एमर्जेंस हे की हुए ओके एमर्जेंस कौन देखिबा तापर आ गोटे कौन आ गोटे हला सबमर्जेंस ओके सबमर्जेंस जगु हुए माने दी प्रकार कोस्ट लाइन तयारी हुए गोटे हला कोस्ट लाइंस ऑफ एमर्जेंस एमर्जेंस जगु हुए आ गोटे हला सबमर्जेंस जगु हुए एमर्जेंस माने कोन बा हेदिबा सबमर्जेंस माने बुडी जिवा को जिंसटा बुडे जोटा कोस्ट लाइन ऑफ एमर्जेंस ओके एमर्जेंस कहिले ई जगह रे कोन हुए आइदर बाय एन अपलिफ्टमेंट ऑफ द लैंड और बाय द लोअरिंग ऑफ द सी लेवल ओके एमर्जेंस रे कोन हुए अच्छंती एठी समुद्र एटा गोटे जगाटे अछि ओके एपटे सी अछि एपटे लैंड अछि गोटे माने ऑलरेडी एतिकी पर्यंत सी लेयर ता हेकी अछि ओके आइदर कोन से कारण बसतो एई जगारो लैंड ता एमर्जेंस कर जिवो ऊपर को उठी जिवो ओके ई प्रकार जदी एमती उठी गला ताहले कोन एठी कोस्ट तयारी हे गला कोस्ट लाइन तयारी हे गला नहले कोन हबो ऑलरेडी थिला सेटा ए जगह कौन हम एपटा सबमर्जेंस कर बुडी जीव तलकू आसी जीव ताहले भी ये ऊपर को उठी गला एटी बॉर्डर हे गला ओके एटा कोस्ट लाइन हे गला ई प्रकार कौन कह जाय एमर्जेंस कह जाय कोन लैंड ता एमर्ज कर जीव दीटा रीजन रे आइदर लैंड ता इटसेल्फ निजे एमर्ज कर जीव बा अपलिफ्ट हे जीव नहले कौन हम जो बेटा अछि ओके बा जो सी लेवल टा अछि सेटा तलकू खसी जीव ताहले भी कौन हम जो लैंड ता एमर्जेंस हे जीव आ कोस्ट लाइन फॉर्मेशन हबो ओके अच्छा ई प्रकार जो गुडा हुए एमर्जेंस है कि जो प्रकार जो फीचर गुडा ए जो एमर्ज कोस्ट लाइन गुडा जो गुडा इंपोर्टेंट फीचर गुडा से गुडा हला लिखि दिथा तो एमर्जेंस रो ओके कोस्ट लाइन ऑफ एमर्जेंस रो जो टिपिकल फीचर्स गुडा से गुडा हला बार्स ओके बार्स हबो स्पीड हबो ओके स्पीड हबो लागून हबो ओके लागून हबो सॉल्ट मार्सेस हबो ओके एगुडा सब टिपिकल फीचर्स आ बीच हबो ओके बीच हबो सी क्लिफ हबो ओके एगुडा आ आर्चेस भी हबो कोस्ट लाइन ऑफ इमर्जेंस रे जो कोस्ट लाइन गुडा इमर्जेंस जगु हेताय से गुडा रे में टिपिकली ए फीचर गुडा देखिबा पई पाते ओके आपन को जदी क्वेश्चन के पचारे क्वेश्चन जदी आसे बीच टा ओके सबमर्ज कोस्ट लाइन रे देखिबा को मिले ना एमर्ज कोस्ट लाइन रे देखिबा को मिले ताहले आंसर कोन हबो कोन कहले एमर्जेंस रे देखिबा को मिले ओके जो कोस्ट लाइन गुडा एमर्जेंस प्रोसेस रे हेताय सेही गुडा रे हमें कोन बीच देखिबा को पाती सी क्लिफ देखिबा को पाती आर्क देखिबा को पाती सॉल्ट मार्सेस देखिबा को पाती बार स्पीड लागून एगुडा सब देखिबा को पाती ओके नेक्स्ट आसीबा सबमर्जेंस को ओके सबमर्जेंस ला submerge either by subsidence of land or by rise of sea level एथिरे कोन हुए ऑलरेडी गोटे फीचर टे अछि ओके ऑलरेडी हमर गोटे कोन अछि एतिकी पर्यंत समुद्र टे एतिकी अछि ओके सी लेवल टा एतिकी पर्यंत अछि ओके ए केस रे कोन हुए कोस्ट लाइन ऑफ सबमर्जेंस रे कोन हुए आइदर बाय सबसिडेंस ऑफ लैंड ओके एटा जोटा थिला ये आउटिके सबसिडेंस कर जिवो बा डाउन को चली जिवो ओके जदी डाउन को चली गला ये फर्दर एपट पहुंची आसीबो कोस्ट लाइन टा एपट को शिफ्ट कर गला ओके ई जो प्रोसेस रे जोटा हुए ई प्रोसेस टा को कोन कहआ जाय कोस्ट लाइन ऑफ सबमर्जेंस कहआ जाय एटा गोटे प्रकार ओके जस्ट टिके मु आ गोटे डायग्राम करके देखौची दीटा डायग्राम करूची ओके एडी थिला एडी सी लेवल थिला ये हला लैंड ये हला सी लेवल एडी कॉस्ट ऑलरेडी थिला
ओके आ गोटे डायग्राम करूची ओके एठी भी सेमती सी थिला ये लैंड थिला दीटारे कोस्ट लाइन ऑफ सबमर्जेंस रे कोन हुए आइदर कोन हबो लैंड टा कोन हबो सबसिडेंस कर जिवो बा तळ को चली जिवो जदी लैंड टा तळ को चली गला नुवा फीचर आपनकर एमिति भाबरे हे जिवो ओके ये हला नुवा फीचर ए जो नुवा फीचर टा जदी हबो हमर कोन हबो सी लेवल टा एपोर्ट को चली आसीबो एठी जो पॉइंट थिला सी एपोर्ट को पड़े आसीला ई प्रकार जोटा तयारी हैला याकू कोन कुआ जाय कोस्ट लाइन ऑफ सबमर्जेंस आइदर एटा हबो नहले कोन हबो और एटा हबो कोन हबो अतिकी ऑलरेडी थिला सी टा कोन करिवो ओके ए जो सी लेवल टा कोन करिवो राइज कर दिवो एटा जो लेवल रे मन कर पॉइंट ए रे थिला से पॉइंट बी को चली आसीबो ओके ई एमिति आइदर लैंड टा आपनकर सबमर्ज कर जिवो बा लैंड टा तळ को चली जिवो डाउनवर्ड को मूवमेंट करिवो नहले कोन हबो सी लेवल टा राइज कर जिवो ताहले भी जो प्रकार कोस्ट लाइन टा फॉर्मेशन हुए याकू कोन कहया जाय हमर कोस्ट लाइन ऑफ सबमर्जेंस कोस्ट लाइन ऑफ सबमर्जेंस रो जोडा टिपिकल फीचर गुडा ओके लिखि दे थांतो कोस्ट लाइन ऑफ सबमर्जेंस रो जोडा टिपिकल फीचर हमें कोन देखिबा को पांती रिया देखिबा को पांती ओके तापरे जॉड देखिबा को पांती जॉड ओके आउ कोन देखिबा को पांती डाल्मेशन देखिबा को पांती डाल्मेशन हैला तापरे ड्रोन लोलैंड एतिकी जिंस हमें देखिबा को पाती रिया जॉड डाल्मेशन ड्रोन लोलैंड एगुडा सब टिपिकल फीचर ओके टिपिकल फीचर ऑफ कहार कोस्ट लाइन ऑफ सबमर्जेंस ओके क्लियर कोस्ट लाइन ऑफ इमर्जेंस कोन कोस्ट लाइन ऑफ सबमर्जेंस कोन देटा बुझिला कि नहीं कहतो बुझिएला सर बुझिगला दीटा जाको बुझिगला काहकु हमर कोस्ट लाइन ऑफ इमर्जेंस रो टिपिकल फीचर मने रखिया को पड़िबो एग्जाम पई बार स्पेट लागून सॉल्ट मार्सेस बीचेस सी क्लिफ एगुडा होची कोस्ट लाइन ऑफ सबमर्जेंस रो आमे एगुडा सब ओके एतिकी आपन को मने रखिबा को पड़िबो एग्जाम रे हुए तो आसी पारे एगुडा जदी बा हमर कवर करी नाही एनसीईआरटी ओके एनसीईआरटी कवर करी नाही किंतु हमर जो जीसी लियंग बहि रे एगुडा सब देइचे ओके जीसी लियंग बहि रे देइची जेहेतु देइची आ सेटा रेकमेंडेड बहिटा तो हमें पढिबा जरूरी ओके ताबली से बहिटा किनबा दरकार नै जस्ट बुझी जानतो बास सेतिकी अच्छा एबे आसीबा हमें टिपिकल जो फीचर गुडा को सब आसंती हमें कोन कहबे इरोजन प्रोसेस रे भी लैंडफॉर्म तयारी हुए आ गोटे डिपोजिशन रे भी तयारी हुए तो ए जो कोस्ट अच्छा मते कहले जो कोस्टल लैंडफॉर्म तयारी है पई एजेंट किए को एजेंट जो कोस्टल लैंडफॉर्म तयारी हुए को एजेंट रो एक्शन जगु कोस्टल लैंडफॉर्म तयारी हुए सर वाटर जे पर्टिकुलरली को तो वाटर रो गोटे माने एनर्जी ऑफ वाटर जोटा को हमें वेब बोली कहते ओके ए फीचर गुडा सब जो कोस्टल फीचर गुडा सब हमें देखिया को पाती तार मेन रेस्पोंसिबल जो एजेंट हला सी हला वेब एक्शन ओके वेब एक्शन वेब बा तरंग जोटा वेब एक्शन जो हुए वेब विषय में डिटेल्स पढ़िबा फिजिक्स रे ओके वेब एक्शन जो हुए वेब एक्शन जो डिफरेंट लैंडफॉर्म हुए आ वेब एक्शन जो दी प्रकार लैंडफॉर्म तयारी हुए ओके कोन कोन गोटे हला इरोजनल लैंडफॉर्म्स इरोजनल आउ किछि हला डिपोजिशनल लैंडफॉर्म तयारी हुए ओके आगो लिखि दियंतो तापर देखिबा कोटा कोन इरोजनल लैंडफॉर्म कोटा क्लिफ ओके इरोजनल हला क्लिफ तापर हला सी केव्स एक्चुअली एटा सी क्लिफ लिखले बेटर होबो एटा को सी क्लिफ लिख दियंतो तापर हला सी केव्स तापर हला सी आर्च बा आर्क ओके सी आर्क एगुडा हला सब इरोजनल लैंडफॉर्म ओके बा कोस्टल जो लैंडफॉर्म थिला सेगुडा रे वेब रो इरोजनल एक्टिविटी जो एगुडा सब तयारी हुए क्लिफ हला केव हला आर्क हला ओके आ गोटे हला स्टैक एनसीईआरटी रे देछि स्टैक तयारी हुए ओके अच्छा डिपोजिशनल लैंडफॉर्म कोन एगुडा तो सब इरोज हे की तयारी हुए गोटे लैंडफॉर्म ता ऑलरेडी कोस्ट रे थिला
ओके सी वेब आसिकी माडो कला डेली तापर एगुडा सब तैयारी हैला डिपोजिशनल कोन हुए डिपोजिशन हे कि जोटा हुए डिपोजिशनल फीचर हैला बीच ओके बीच हैला तापर हैला स्पीड हैला बार हैला एगुडा सब आमे डेजर्ट लैंडफॉर्म रे देखि चंती ओके सैंड बार सब स्पीड हैला एगुडा सब डेजर्ट फीचर सब देखि चंती आमे केवल पढिबा एटी बीच ओके बीच देखिबा जदि लिखि सारले कहंतु आमे जिबा डायग्राम को कोडा कोन जस्ट टिके देखिबा तापर जिबा ग्लासियर को सॉरी ले कहिबे सॉरी ले ओके ठीक अछि ओके डायग्राम एटा देखंतु कंप्लीट मते लागु छी क्लियर से विजिबल थिबो डायग्राम आपन को ओके आमे फास्ट कोन देखिले फास्ट देखिले जो इरोजनल फीचर गुडा इरोजनल माने को इरोजन करबो धोई नै जिवो सी वेवटा बारंबार माडो करूची कोस्टल लैंड रे आसीकी ओके बारंबार माडो करूची माडो करबा द्वारा सेठी जो रॉक टा अछि किबा लैंड सरफेस अछि प्राइमरीली रॉक ओके से रॉक गुडा इरोजन होची और से इरोजन प्रोसेस रे कोन कोन सब तयारी होची ओके कोन तयारी होची फास्ट तो सी क्लिफ ओके सी क्लिफ कहले कोन जोटा बॉर्डरटा सीधा ओके जोटी मीटिंग हेची ये एठी आपन को सी लेवल अछि दिस इज सी क्लिफ ओके एठी भी डायग्राम रे भी देछि एटा सी क्लिफ बा आपन को ये होची सी क्लिफ जो बॉर्डर रीजन टा ओके सी होची आपन को सी क्लिफ तापरे नेक्स्ट कोन तयारी हो सेही जो रॉक टा ओके जो रॉक टा थिला मु एक्चुअली आपन एठी डायग्राम टा देखि दियो तो मु निजे तापर ड्रा करकी कोले आपन बेटर बुझी पारबे एठी डायग्राम टा को देखु दांतो ओके डायग्राम टा को एठी भी ऊपर को चले गला तोड़े मु ड्रा करछि ताकू भी देखो एटा ऑलरेडी थिला ये हमर सी लेवल ओके सी लेवल सी वेब जस्ट ये होचे हमर क्लिफ ओके क्लिफ रे थिला फर्स्ट स्टेज रे सी क्लिफ हे गिथिला एठी कोन सी वेबटा माडो करछि सेपटे सीधा आसीकी सेठी तो जते बळे एठी माडो करे सी कोन हुए धीरे धीरे ए जोठी लेवलटा मिसिछि सेही पर्सन रे होल कर दिए ओके होल कर दबो से ए जो होलटा तयारी हैला सेठी ए होलटा को हमर कोन कहै जे सी केव्स कहै जे जोटा एठी देखुतबे एठी ऑलरेडी से माडो करके एठी गोटे केव कर देछि माने होल कर देछि होल क्रिएट कर देछि ताकू कोन कहै जे सी केव कहै जे ओके मने करो एटा एत्तिकी पर्यंत अछि क्लिफ्टे बस सॉरी ऑटो डिस्कनेक्ट हे गेला अच्छा स्क्रीन टा शेयर हैला कि नै को दो स्क्रीन शेयर हैला ना नहीं सर हैला सर ओके ठीक अछि अच्छा मने करो ए तळ डायग्राम रे जोटा मु ड्रा करदु पुणी चली गेला कि ओके एटा हमर ऑलरेडी स्टैक्ड थिला ओके एटी तो केव फॉर्मेशन हेतला कोन होबो से ई केवटा धीरे धीरे बडो हे से इरोजन करिकि माने कोन एपटे पर्यंत से होल कर दबो ओके एपटे पर्यंत होल कर दो एटा जोटा आपण देखुछन एपटे सी एपटे पर्यंत होल अछि ताहले कोन होबो जेमति गोटे जस्ट टेबल गोटे था ओके एपटरे रहउची सेपटरे रहउची ऊपर छात पडिची रूफ पडिची ओके सेही जो फीचर ता तयारी हुए ताकू कोन कहै जे सी आर्क कहै जाय ओके ताकू कहै जे सी आर्क सी केव तापर नेक्स्ट स्टेज ला सी आर्क तापरे कोन हुए जते बळे सी आर्क टा भी धीरे धीरे विथ टाइम से बडो हे कि पूरा कंप्लीट ऊपर टा भी चली जाय तापरे कोन हुए जस्ट गोटे मुंडिया हे कि से रहि जिवो जस्ट केवल गोटे रहि जिवो जेटा जोटा एठी जेमति हमर अछि याकू कोन कहै जे स्टैक सिंपल केवल गोटे थिवो ताकू स्टैक कहै जाय आहुरी फर्दर कोन हुए एठी देई नाही डायग्राम रे फर्दर आ गोटे कोन हुए ए जो स्टैक देबे सी कोन हुए धीरे धीरे आहुरी इरोज हे कि छोटो काटर गोटे रहि जाय ओके एटा बडोटे देछि सी पूरा छोटोटे हे कि रहि जिवो सेगुडा को स्टॉप कहै जाय ओके ताको स्टॉप कहै जाय माने स्टैक टा तापरे सी स्टॉप हे जाय स्टैक टा माने कोन जोडा स्मॉलर सी स्टैक ताको हमें स्टॉप बोली कहते ओके एगुडा हला सब सी केव्स सॉरी फर्स्ट सी क्लिफ थिला क्लिफ तयारी हेतिला तापरे से क्लिफ केव रे कन्वर्जन हैला तापरे सी आर्क रे कन्वर्जन हैला आर्क टा सी स्टैक रे कन्वर्जन हैला अगेन स्टैक टा कोन हैला हमर स्टॉप रे कन्वर्जन हैला ओके तो ए सीक्वेंस टा भी एग्जाम रे आसे
इरोजनल लैंडफॉर्म रो सीक्वेंस टा से सीक्वेंस टा को भी लिखि दे थांतो से जो सीक्वेंस रे हुए फर्स्ट कौन हुए क्लिफ हुए ओके क्लिफ फॉर्मेशन हुए क्लिफ पर केव हुए ए सीक्वेंस रे हुए केव पर आर्क हुए आर्क पर स्टाक हुए स्टाक पर स्टॉप हुए ओके जदि एग्जाम रे एमती बेड़े बेड़े भी क्वेश्चन देथिबो से सीक्वेंस गुडा को चेंज कर देथिबो ओके से सीक्वेंस गुडा को चेंज कर देथिबो से लिखिबो अरेंज इन करेक्ट ऑर्डर ए टाइप रो भी से क्वेश्चन देता है हां बेड़े बेड़े एया माने नुह जे क्लिप रु ही स्टॉप तयारी हुए सेमती माने नुह बेड़े बेड़े नेचुरली भी कौन था नेचुरली भी सीधा केवल स्टाक टे फॉर्मेशन ना स्टाक गोटे थिबो से स्टॉप रे कन्वर्सन हे जिवो ओके सेटा माने कोन एटा नॉर्मल प्रोसीड्योर ता किंतु सेया माने नुह जे सब बेले से ताकू ही स्ट्रिक्टली फॉलो करे सेमिति नाही माने सिचुएशन नहीं कि हुए किंतु नॉर्मल प्रेसिडेंस ता हला इया क्लिफ तापर केव तापर आर्क तापर स्टैक तापर हला स्टॉप एगुडा हला सब कोन इरोजनल लैंडफॉर्म्स ओके इरोजनल लैंडफॉर्म्स बाय सी वेव्स ओके बा कोस्टल लैंड इरोजनल कोस्टल लैंडफॉर्म्स बाय द एक्शन ऑफ वेव और सी वेव अपन जा भी कोई परंती तापर डिपोजिशनल फीचर केवल गोटे ही कौन सीधा होची बीच बीच कहले कौन जोटा कि लूज सेडिमेंट गुडा ओके ए बीच इज ए डिपोजिशन ऑफ लूज सेडिमेंट एडजेसेंट टू ए बॉडी ऑफ वाटर माने कौन आपनकर सी एटा मन एटा को कौन कहै एटा को कहै जाय बे ओके या को बे कहै जाय अच्छा ए बे रे एठी हमें कौन कहले सी वेव टा पूरा माडो करे सी तो कोस्टल लैंडफॉर्म जोटा थाए ताकू इरोजन करे इरोजन हेला परे से गुडा जो सेडिमेंट गुडा डिपोजिशन हुए और डिपोजिशन हे कि हमर बीच तयारी हुए ओके जेमती एठी हमर बीच तयारी हेचे ओके ये हमर कोन हुए बीच तयारी हुए आउ गोटे हला जोटा कि मेराइन टेरासेस ता कोन एक्चुअली कोन हुए फास्ट बने करो आपनकर जो सी लेवल ता मु जो सबमर्जेंस इमर्जेंस कथा कहिली ओके आइदर सबमर्जेंस हो बा इमर्जेंस हो जो प्रोसेस रे भी हो ओके मने करो फास्ट वाटर लेवल एठी थिला एठी थाई कि एठी इरोजन सी इरोजनल एक्टिविटीज कोला एठी गोटे लेयर ऑलरेडी कर दला तापर सी लेवल ए स्टेज को सी चली आसला जेमति कोणार्क कथा इमेजिन करथु गोटे टाइम थिला मंदिर पाखरे सी लेवल थिला किंतु एबे कोठी खस जायछि एक्जेक्टली सेमिति तो एठी आउ गोटे लेयर कला तापर अगेन आउ गोटे लेयर ए जो पहाच टाइप ऑफ काइंड ऑफ बा स्टेयर काइंड ऑफ बा टेरास काइंड ऑफ जो माने लैंडफॉर्म का थाए ताको मेराइन टेरास बोली कहा जाय ओके ताकू मेराइन टेरास बोली कुआ जाय किंतु हमर सेटा जेहेतु डिफरेंट एक्शन जो होचे ना से हमें फुल्ली ताकू इरोजनल कहि परिबा ना फुल्ली डिपोजिशनल कहि परिबा तो सेटा गोटे टिपिकल हमर फीचर सब जगह रे भी सेटा देखा जाय नाही ओके मेराइन टेरास प्राय तो सब जगह रे देखा जाय नै सब कोस्टल लैंडफॉर्म रे किछि किछि जगह रे देखा जाय तो सेटा भी मन रखिता तो मेराइन टेरास ता कोथ बे बोथ रे हुए हमर अपन आइदर सबमर्जेंस हो किबा इमर्जेंस हो किछि भी हो सी लेयरिंग हे जीवो ओके अच्छा तो ये थिला कोस्टल लैंडफॉर्म्स जदि किछि पचारिबार अछि पचारंतु नहले हमें नेक्स्ट को जिबा हमर कोन थिला लास्ट लैंडफॉर्म मेड बाय ग्लेशियर्स पचारिबार अछि किछि डाउट ना सर अच्छा ठीक अछि माने पढि चंती आगरु सब मने पडि जाउथो मते जहा लागुची अच्छा एबे हमें आसीबा लैंडफॉर्म मेड बाय ग्लेशियर्स द्वारा जो लैंडफॉर्म सब तयारी हुए ग्लेशियर को मूविंग मासेस ऑफ आइस ओके मास ऑफ आइस को ग्लेशियर कहा जाय माने जदि कहबा हमें ग्लेशियर कहला हमें मेनली बुझू रिवर ऑफ आइस और बरफर नदी ओके जदि सेटा हमर वाटर फ्लो करछि ताले रिवर कहती जदि सी माने कोन आइस फ्लो करछि ताले हमें ताको ग्लेशियर बोली कहते ओके अच्छा तो ग्लेशियर भी सेमिति दी प्रकार इरोजनल और डिपोजिशनल फीचर तयारी करे आगो लिखि देबा इरोजनल और डिपोजिशनल फीचर गुडा को तापरे हमें देखिबा सेगुडा सब कोन अछि
दी जन जाक जियोग्राफी ऑप्शनल अछि ना बाकी समस्त तो क्लास आसु ना दी आज्ञा सर जो माने रिकॉर्डिंग देखु जंती मु सेमान को कहि दोची आइदर आपण क्लास करंतु नहले कांटेक्ट रे रुहंतु हैला नहले मु सस्पेंड कर देबी आपण आ एक्सेस करि परिबेनी ओके जो माने रिकॉर्डिंग देखुचंती जो बाकी पिला माने सब ओके क्लास तो जॉइन करू नाहादी मु आपन को ट्रैकिंग करि पारु नाही किबा कोनसी प्रकार कांटेक्ट रे भी नाहादी ओके सस्पेंड कर देबी आपन को एक्सेस करि परिबे नाही एमती जणे दी जण एते जण पिला अछंती जणे दी जण क्लास कले केमती हो हाँ जो माने जो मानकर प्रॉब्लम अछि भी पिला क्लास करू नाहंती किंतु से माने मो सहित टच रे अछंती ओके से ताको कथा अलगा कारण से माने ताको जॉब रे अछंती के से क्लास करि पारु नाहंती ओके सेटा ताको पय निश्चित भाबरे प्रॉब्लम कथा किंतु जो माने एमिति फ्रेश प्रिपरेशन करूछंती अथच क्लास करू नाहंती मु से गुड सस्पेंड कर देबी कारण से माने मु बहुत दिन देखुची से माने टोटली भी क्लास करू नाहंती ओके अच्छा तो ठीक अछि आमे कोठी थिले लैंडफॉर्म मेड बाय ग्लेशियर बोथ सेमिति ग्लेशियर रे भी इरोजनल आसे और डिपोजिशनल आसे ग्लेशियर ओके एठी भी सेमिति सब जगह तो इरोजनल फीचर गुडा कोन डिपोजिशनल एथिरे आ डेजर्ट लैंडफॉर्म रे बहुत कंफ्यूजन आसे ओके सेति पई भलो भाबरे ताकू देखि दिबे सत कहबा को बोले कोन पय ना डेजर्ट लैंडफॉर्म आ ग्लेशियर लैंडफॉर्म रे किछि किछि वर्ड गुडा अछि हमकु कंफ्यूजन तयारी करे ओके पूरा कंफ्यूजन हो जाए हमें जानि पारंतु सेटा कोन फीचरटा बहुत गुडा फीचर रो ना लेखुची मु जोगुडा आपनकर एनसीईआरटी रे भी नाही हुए तो क्वेश्चन रे आसी पारे तो सब गुडा को आपन लिखि दी थातु ओके कोन से गुडा इरोजनल फीचर कोन इरोजनल फर्स्ट ला क्रिक ओके क्रिक्स तापरे हैला हॉर्न्स तापरे हैला आरिटिस ओके आरिटिस तापरे हैला कॉल्स तापरे ग्लासियल वैली मेनली यू शेप्ड वैली ओके एथरे भी बोधे 2 वर्ष पूर्व यू शेप्ड वैली क्वेश्चन आस्तिला पिला सब भूल लिखिथिले आंसर भूल समस्त करथिले यू शेप्ड वैलीटा सब बळे ग्लेशियर रो ओके ग्लेशियर रो गोटे इरोजनल लैंडफॉर्म सेटा रिवर सहित संपर्क नाही रिवर रे हमर कोन हुए रिवर हमें ऑलरेडी देखि सब रिवर रे वी शेप्ड वैली हुए नहले जॉर्ज हुए कैनियन हुए यू शेप्ड वैली हुए नाही ओके वैली गुडा बहुत प्रकार हमें ऑलरेडी पढितले आपण जदी देखितबे समस्त क्लास ताहले जानितबे ये हला वी शेप्ड वैली रिवर रो यूथफुल स्टेज रे हुए जदी एमिति हे जी वी शेप्ड वैली जदी सीधा सीधा अछि ताहले हमें ताको कोन कहंती जॉर्ज कहंती ओके जदी सी एमिति भाबरे अछि ताहले ताको कैनियन बोली कहआ जाय ओके आउ जदी एमिति भाबरे अछि वैलीटा ताको हमें कोन कहंती यू शेप्ड वैली आउ एई सब गुडा हला जदी हमें कहिबा रिवर जोगु हेता जॉर्ज कैनियन वी शेप्ड वैली एउडा रिवर जोगु हेता किंतु यू शेप्ड वैलीटा ग्लेशियर जोगु हेता कंफ्यूजन हेबे नै नहले डायग्राम तयारी करके रखि दो एग्जाम रे आसे एगुडा सब ओके यू शेप्ड वैली तापरे जदी कहिबा आ गोटे फीचर हैला फियर्ड ओडा खाली ना उडा मन रखि दो आ गोटे हैला फिंगर लेक ओके फिंगर लेक्स एतिके जदी कहबा हमें इरोजनल फीचर तापर देखबा डिपोजिशनल फीचर सब कोन डिपोजिशनल फीचर्स फर्स्ट ला मोराइन्स दीटा वर्ड रे कंफ्यूज हेबे नै गोटे हला मेराइन आ गोटे हला मोराइन एम ए आर आई ओके ये होची मेराइन ए मेराइन टा दिस इज रिलेटेड विथ सी ये हला सी जदी ए अछि ताहले सेटा सी सहित सॉरी सी बा ओशन सहित माने कोन सहित रिलेटेड किंतु जदी ओ अछि सी ग्लेशियर सहित रिलेटेड ओके मेराइन आ गोटे हला मोराइन दीटा अलगा अलगा गोटे मोराइन टा एम ओ जोटा सेटा ग्लेशियर सहित आ जोटा एम एस एटा होची सी बा ओशन सहित ओके अच्छा तो डिपोजिशनल रे गोटे हला मोराइन तापर हला ड्रमलिन आ गोटे हला एस्कर आ गोटे हला आउटवाश प्लेन
आउटवाश प्लेन आउटला केटली ओके केटली होल भी कह जाए सरफेस टाको केटली आपण लिखि दबो एतिकी हला डिपोजिशनल फीचर इरोजनल और डिपोजिशनल फीचर हला एतिकी एगुडा जतेबेले करूथबे शॉर्ट शॉर्ट रे एमती आपण रफ डायग्राम भी गोटे गोटे कर दोथबे जेहेतु दी जन जियोग्राफी ऑप्शनल अछि ओके एग्जाम रे एगुडा सब आसीबो एथरो भी आसीतला प्राय रेगुलरली आसुची ओके सब गुडा फीचर गुडा को आपन को ड्रॉ करिया को पड़िबो लेखिया को पड़िबो अच्छा ये गला हमर लेखि सारले कहिबे सर ड्रमलिन तळकु सेटा कोनटा अछि एस्कर लेखा है एस्कर एस्कर एडा एस्कर लेखा है ESKERS एस्कर लेखा है ये हला आउटवाश प्लेन एक्चुअली इरेज हो नहीं तो सेटा हला प्रॉब्लम था इरेज हो नहीं ओके एस्कर पर आउटवाश प्लेन लेखा है आउटवाश प्लेन ओके आउटवाश प्लेन तापर गोटे केटली KETTLE अच्छा सॉरीले मते सॉरीले जस्ट यस कर दियो सरला सर ओके ठीक अच्छे तो आपण देखंतु से फीचर गुडा सब कोन कोन इरोजनल फीचर गुडा सब कोन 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 होता है डायग्राम रे क्लियर से बुझी हबो ओके अच्छा ये हेला माउंटेन हिमालयन माउंटेन गुडा को मने पकांतु ओके क्रिक कहिले कोडा ओके क्रिक कहला एक्चुअली बाउल शेप्ड ओके बाउल शेप्ड फीचर एट द हेड ऑफ ग्लेशियल वैली ओके ईटा गोटे होची ग्लेशियल वैली ओके एटा गोटे देखो एटा गोटे वैली डे ग्लेशियर रो वैली डे एटा गोटे देखो बाउल शेप्ड सॉरी सी ऑटोमेटिक डिस्कनेक्ट हो जाउची कोन पे अच्छा तो मु कोन कहथि क्रिक क्रिक कहले कोन गोटे ग्लेशियल वैली रे गोटे एमती गोटे बाउल शेप्ड गोटे देखा जाए ओके बा गोटे ताटिया प्रकार हेतिबो देखा जाउतबो सेही फीचर टाको कोन कहंती क्रिक कहंती और सेटा इरोजन ही ग्लेशियर इरोजन करी करी ही ताको तयारी करथाय तो जो बाउल शेप ओके बाउल शेप फीचर एट द हेड ऑफ ए ग्लेशियल वैली इज कॉल्ड क्रिक ओके जोटा माने कोन ताटिया टाइप रो हेतिबो ओके ताको कोन कहै जाय हमें क्रिक बोली कहंती अच्छा ये हला क्रिक तापरे आसीबा बारंबार कटि जाउची कोन पे ओके अच्छा ये हैला क्रिक तापरे नेक्स्ट थला हमर को हॉर्न हॉर्न कहले जो टॉप फीचर ता ओके एपटे गोटे क्रिक फॉर्मेशन हे जिवो एपटे गोटे क्रिक फॉर्मेशन हे जिवो सेपटे गोटे क्रिक फॉर्मेशन हे जिवो एठी गोटे ये क्रिक फॉर्मेशन हे जी जो सब क्रिक फॉर्मेशन गुडा जो मीटिंग पॉइंट ता टॉप ता जोटा सिंगो टाइप रो हे जिवो ताकू को जाय हॉर्न ओके जोटा मीटिंग पॉइंट ता ताकू कोन को जाय ताकू को जाय हॉर्न अच्छा तो ये हैला हॉर्न जस्ट टिके अच्छा तापरे हला आ गोटे फीचर हला हमें कोन कहले आरिटिस ओके आरिटिस ता कोन सेटा होची जो बॉर्डर ता ओके आरिटिस मींस जो बॉर्डर ता जो माने को दीटा बने कर एपटे गोटे क्रिक अछि सेपटे गोटे क्रिक अछि हमें जेते हिमालयन पीक गुडा रे देखंती हिमालयन माउंटेन गुडा रे ओके जो बॉर्डर रोटा ओके रोटा जोटा याकू कोन कहै जाय याकू कहै जाय आरिटिस बोली कहै जाय ओके ताकू कहै जाय आरिटिस अच्छा तापरे आसीबा कॉल calls are low areas
between higher stretches of ridge artists where opposing creeks have started to cut through the ridges. Actually कौन है कौन कहबा ताकू क्रिक्स ओके दीटा क्रिक्स एक्चुअली कौन है दीटा क्रिक्स रो जदी एटा कौन जोटा बॉर्डर एरियाटा सी तो हला आर्टिस्ट किंतु कॉलटा होची माने कौन एपटे गोटे एटा गोटे देखंतो क्रिक अछि एपटे गोटे क्रिक अछि किंतु सेटा गोटे कौन लो एरियाटा थिबो ओके पूरा कंप्लीट बॉर्डर हेइ नथिबो लो एरियाटा थिबो ताकू हमें कौन कहंतो ताकू कॉल बोली कहते ओके ताकू कॉल बोली कहा जाय मते लागुची डायग्राम रे ठीक से देखा भी जाउतबो ओके ताकू कॉल कहा जाय अच्छा हैंगिंग वैली तापर आसीबा हमर आउ कोन तापर अछि ग्लेशियल वैली हला यू शेप्ड वैली एटा तो ऑलरेडी कहि सालेनी आउ कहू नै ओके माने कोन आपनकर बने कर एटी फ्लो करूची से ओके फ्लो करूची एटी आपनकर कोन आइस गुडा बा ग्लेशियर ता फ्लो करूची ताहले रिवर जेमति फ्लो कला पर कट करके वी शेप्ड वैली तयारी करे एग्जैक्टली सेमति ये गोटे यू शेप्ड वैली ते तयारी कर देथबो ओके ये हला यू शेप्ड जेमति एटा तळटा देखि यू शेप्ड वैली ओके किंतु जदी सेई वैलीडा गोटे प्रकार मन करो सेटा यू शेप्ड वैली अछि के जहा भी अछि गोटे ग्लेशियर रो वैली अछि सडन डाउनवर्ड बहुत तळकु खसी जे सी ऊपर अछि ओके सी केस गुडारे से गुडा को कोन कहै जे हैंगिंग वैली बोली कहै जे ओके ऊपर थिबो बहुत सडन डाउनवर्ड तळे पूरा डाउन थिबो ऊपर वैली थिबो ताकू कोन कहै जे हैंगिंग जेमति के सेटा झुल्ली की अछि टाइप रो देखा जे सेति में ताकू हैंगिंग वैली बोली कहै जे ओके एतिकी हला जदि हमर कहबा इरोजनल फीचर गुडा सब कहितले तापरे हो एतिकी थिला आ गुडा कोन कहितले फियोर्ड ता कहितले ओके फियोर्ड ता एक्चुअली कोन हुए एक्चुअली सी लेवल पर्यंत ओके जदि सी आउ माने ग्लेशियर रो मीटिंग पॉइंट अछि जमति माने कर फॉर एग्जांपल आपनकर अलाक्सा कोदो ओके अलाक्सा कोदो किबा आपनकर जेमति साइबेरिया रीजन रे ए गुडा रे विशेष की फियोर्ड ता देखा जे सेटा नॉर्मल फीचर नो सेति पई हमर मैक्सिमम बहे गुडा ताको कोन मिसिंग कर जाय छथि बा देई ना हति ताको एनसीईआरटी भी देई नाही से गुडा सही जगह गुडा देखा जे तो आमे भी एनसीईआरटी जेहेतु देई नाही किबा आपनकर जीसीलियम रे भी देई नाही मु ताको स्किप कर जाउ छी ओके किंतु गोटे मने रखि तो फियोर्ड ता होची गोटे सेटा भी गोटे होची ग्लेशियल फीचर अच्छा ये थिला इरोजनल फीचर गुडा सब इरोजनल फीचर गुडा आउतरे कहि दोची ओके क्रिक कहले बाउल शेप जोटा थिबो ओके बाउल शेप हॉर्न कहले बहुत गुडा क्रिक रो मीटिंग पॉइंट ता टॉप जोटा थिबो ताको हॉर्न कहा जाय सेमति एरिटिस हला जदी कहबा जो रिज ता ओके रिज ता टॉप लेयर रे जो रिज ता एठी भी गोटे रिज ता अछि माने बॉर्डर ता ताको कोन कहा जाय ताको कहा जाय एरिटिस तापरे कोल हैला एग्जैक्टली सेमति वन फॉर्म ऑफ एरिटिस किंतु सेटा बहुत लो एरिया रे नॉट टॉप ओके बा तार सेटा तार रिज फॉर्मेशन ता एते क्लियर न थाए आउ एते हाई रे न थाए लो लैंड रे थाए ताको हमें कोल बोली कहते तापर सेमति ग्लेशियल वैली यू शेप्ड वैली बुझिबार किछि प्रॉब्लम नाही हैंगिंग वैली भी सेटा भी सेमति वन काइंड ऑफ वैली किंतु सेटा जदी कहिबे सेटा कोन माने जेमति हमर फॉर एग्जांपल माने हमें जोडा को प्लेटो कहते ओके प्लेटो कोन कहबा एंते ऊपर गोटे टेबल लैंड थिबो तापर सडन एपटे लैंड थिबो एपटे तो लो लैंड रे थिबो ए जो ऊपर टेबल लैंड ता को याको हमें प्लेटो कहते एग्जैक्टली सेमति हैंगिंग वैली टे भी सेमति ओके सडन एपटे थिबो किंतु ऊपर गोटे वैली टा थिबो ओके ताकू हमें कोन कहते हैंगिंग वैली बोली कहते कोन पहले सेटा हैंग हेची टाइप रो देखा जाय तो एगुडा सब हैला इरोजनल फीचर तापर देखिबा डिपोजिशनल फीचर सब ओके कोन कोन डिपो जते बडे हमर रिवर जेमिति तळकू जते बडे आसे सेडिमेंट नै के आसे डिपोजिशन करे डिफरेंट टाइप रो फीचर सब तयारी हुए एग्जैक्टली सेमिति हमर ग्लेशियर द्वारा भी बहुत गुडा फीचर सब तयारी हुए ओके सेइतिरो फास्ट जदी फीचर हमें कहबा सी होची मोराइन ओके मोराइन कहले कोन मने कर एटा टोटल ग्लेशियर टा एठी जाउथिला सी ओके ग्लेशियर टोटल सी जाउथिला आसे कि ग्लेशियर जते बेले जाए तळो लेवल रे तार किछि सेडिमेंट सी जमा कर दिए ओके सेडिमेंटेशन गुडा जमा कर दिए ए जो जमाटा हुए जते बेले माने कोन रिसीडिंग करि जाए आइस टा ओके आइस टा जते बेले चली जाए से सेडिमेंट गुडा जोटा रहि जाए बहुत लॉन्ग फीचर थाए से गुडा को हमें कोन कहंती मोराइन बोली कहा जाए ओके मोराइन बोली कहा जाए बस गुडा जदी कहबा गोटे प्रकार सेडिमेंटल डिपॉजिट गुडा ओके मोराइन गुडा ड्यू टू सेडिमेंटल डिपॉजिट ड्यू टू हमर ग्लेशियर ओके ग्लेशियर रो जो सेडिमेंट गुडा से ऊपर कोर्स रु नै कि आसे सेही सेते बळकू से कोन करे जो माने जदी कहबा एलुवियल फैन गोटे तयारी करे ताकू हमें कोन कहते मोराइन बोली कहते
ओके ताकू मोराइन बोली कहते। अच्छा मते गोटे कहले हिमालयन माउंटेन रे एते लैंडफॉल कोन पई हुए, लैंडस्लाइड कोन पई हुए एते? हमर नॉर्मली हमर ओडिसा रे भी माउंटेन अछि, ओडिसा छुआ समस्त जानि दिबे। ओके केन्दुझर सुंदरगढ़ कोरापुट एगुडा तो भरी की रहिछि माउंटेन सब। ओके हमर एठी बहुत रेयर माने लैंडस्लाइड हवा, किंतु हिमालयन रे बहुत लैंडस्लाइड हुए कोन पई? कोन पई हुए? सर कुआ तो सर से माउंटेन गुडा रॉक रो नुह सेटा रॉक रे न थाए। ओके सेगुडा जस्ट माने जेमति हमर गैंगेटिक प्लेन सेटा हमें पढी चंती माने हिमालयन फॉर्मेशन रे सेटा कोन टेथिस सी थिला ऑलरेडी सेडिमेंट गुडा डिपॉजिट हेतिला सेगुडा ऑफिवल हे गला फोल्डिंग हे गला जोथि में कि माउंटेन हे जे तो सेति में जेहेतु सेगुडा बहुत लूज मटेरियल ता सेगुडा रे इरोजनल एक्टिविटीज गुडा बहुत हुए जोथि पे कि लैंडस्लाइड गुडा बहुत हुए किंतु हमर एपटे गुडा एपटे जदि देखिबे ईस्टर्न घाट कोंतु ओ ईस्टर्न घाट हैला किबा वेस्टर्न घाट रे भी आपण जदि देखिबे गुडा रॉक बहुत रॉक बेस्ड गुडा। ओके जोथि पे कि हमर हुए नाही। तो जहां भी हो ये जो मोराइन गुडा तयारी हेबा मेन रीजन टा भी हैला सेटा। ओके जेहेतु सेगुडा ग्लेशियर गुडा जेहेतु सेगुडा सॉइल गुडा ओके सेगुडा को बहुत इजीली इरोजन हे जाय। ओके जोथि में कि ग्लेशियर रीजन गुडा रे विशेष कि आपण हिमालयन देखिबे किबा अदर रीजन गुडा रे भी हमर कोन हे जाय ए गुडा सब माने कोन ग्लास सेडिमेंट गुडा डिपोजिशन हुए आ जो गुडा को हमें मोराइन बोली कहते। ओके तापर आ गोटे फीचर हैला ड्रमलिन। ओके ड्रमलिन टा भी सेमति जदि कहिबे एटा भी सेमति डिपोजिशन रे हुए किंतु एटा कोन हुए एटा को एक्चुअली एटा को कोन कहजे हुएल लैंड फीचर बोली कहजे माने हुएल टाइप रो देखा जातो तिमी माछ टाइप रो देखा जातो आ सेगुडा कोन मने कर ग्लेशियर टा एपोटू रिसीडिंग करजी तळकू ओके ऊपर तळकू आछे ताहले तार एउडा स्ट्रीम लाइन बॉडी हेतिबो एमिति भाबरे हेजी देखो। ओके एपटे लांजो हेतिबो माने को जो पटे डाउनवर्ड को सी लांजो भड़िया हेतिबो किंतु बहुत बड़ बेडे बेडे एगुडा बहुत लंबा माने को 400 मीटर रो आपण जदी कहिबे एगुडा ए फीचर गुडा माने तिमी माछ टाइप रो हेतिबो हुएल टाइप रो हेतिबो 400 मीटर रू 4 किलोमीटर पर्यंत भी लेंथ हेता। ओके एगुडा को सब कोन कहजे ड्रोमलेन फील्ड बोली कहजे एगुडा भी सब गोटे डिपोजिशनल फीचर। ओके तापर एस्कर टा कोन कहले एटा वन टाइप ऑफ रिवर आपण एक्चुअली कोन हुए ग्लेशियर टा जते बळे समर सीजन टा कंप्लीटली मेल्ट हे जाय सेते बळे किछि जगह रे गोटे माने कोन झरना बा छोटो नदी टाइप रो गोटे आपनकर फ्लो करूता। ओके सेगुडा को सब कोन कहजे एस्कर बोली कहजे सेगुडा तो गोटे प्रकार फ्लो करू नथाय माने स्टैटिक पोजीशन भी हेताय कोन पे ना फ्लो कले तो सी आपनकर रिवर हे जिवो किंतु सेगुडा जते बळे ग्लेशियर टा आपनकर मेल्ट हे सारे समर सीजन रे ही देखा जे सेगुडा को कोन कहजे एस्कर कहजे वन काइंड ऑफ स्ट्रीम भी आपन कहि परबे त। ओके आउटवास प्लेन तो कंप्लीटली जोटा जते बळे ग्लेशियर टा चली गला परे जो प्लेन एरिया टा माने तयारी हे जाय। ओके जो प्लेन एरिया टा टोटल ग्लेशियर मेल्टिंग हे गला चली गला तापरे जो प्लेन एरिया टा रहिला सी हैला आउटवास प्लेन। ओके कैटली लेक्स को सी आउटवास प्लेन रे कहतो किबा आपनकर जदी कहिबा आपनकर मोराइन रे कहतो सेगुडा रे छोटो छोटो लेक बढ़िया हेता। ओके छोटो छोटो लेक हेतिबो जोदरे आपनकर वाटर रहि जाइतिबो सेगुडा को सब केटली लेक्स बोली कहै जाय बा केटली बोली कहै जाय। ओके एगुडा सब हैला आपनकर डिपोजिशनल फीचर सब आउ इरोजनल आउ डिपोजिशनल फीचर बोथ। ओके ठीक घुसी की मने रखिबे ताहले आपनकर माने कंफ्यूजन होबो नै एग्जाम रे ना गुडा रे कोन पे ना मु आगरु भी कहै छी डेजर्ट लैंडफॉर्म आउ ग्लेशियर और लैंडफॉर्म भितरे बहुत गुडा माने कंफ्यूजन आसे आपन जदी ताको ठीक से मन रखि नथिबे एग्जाम रे भूल करिवे। ओके तो याकू टिके देखिबे भलो भाबरे एनसीईआरटी को रिवीजन करिवे मते कोंतु एनसीईआरटी ही पढिबे ना मु आपन को ए जिंसटार मटेरियल देबी कोंतु मटेरियल नोट्स ता देबी ना एनसीईआरटी ही पढिबे सर एटा ही ठीक है एनसीईआरटी पढिबे नहीं ये जो आपण जो मटेरियल टा कोजन सेटा अच्छा ठीक है अच्छा ठीक अछि तो मु आपन को एनसीईआरटी रे बहुत कथा देई हाँ बहुत कथा एनसीईआरटी रे बहुत कथा मिसिंग कर जायछि बहुत कथा ठीक अछि मु आपन को नोट्स ता एबे जस्ट क्लास सरला पर अपलोड कर देबी हमर जियोमॉर्फोलॉजी सरिला
ओके जियोमॉर्फोलॉजी रे कंप्लीट आपण दिन 2 दिन भितर सारंतु रिवीजन करे जियोमॉर्फोलॉजी रो टेस्ट हबो ई वीक रे जियोमॉर्फोलॉजी टेस्ट हबो अच्छा एबे कहतो आमे फिजिकल जियोग्राफी कंटिन्यू करबा ना आ गोटे सब्जेक्ट को धरिबा नहले क्लाइमेटोलॉजी मु आरंभ करबी नहले आ गोटे सब्जेक्ट को धरिबा कालीठू ना कंप्लीट जियोग्राफी सरला पर आ गोटे को धरिबा सर कंप्लीट ज्योग्राफी सरी जाओ अच्छा कंप्लीट जियोग्राफी सरी जीवो तापर आरंभ करिया ठीक अछि ताले काली ठो हमें क्लाइमेटोलॉजी पढिबा आज आपन को पाखरे पूरा टाइम अछि पूरा दिन सारा अछि जो मनकर हिस्ट्री क्लास अछि 10 टा जॉइन करिवे नहले कंप्लीट जियोमॉर्फोलॉजी आज सारंतु मो नोट्स एबे आपन को अपलोड कर दउची ओके से हिसाब रे नोट्स भी लिखि देबे काली ठो हमें क्लाइमेटोलॉजी आरंभ करिया ठीक अछि जदि किछि पचारिवार अछि पचारंतु नहले क्लास को रखिबा एटी किछि कहबे अभिमन्यु ना सर ओके ठीक अछि ताले रखंतु मु एबे नोट्स टा अपलोड कर दोची आउ आपण जियोमॉर्फोलॉजी कंप्लीट सार देबे काली ठु हमें क्लाइमेटोलॉजी पढिबा ओके आपण को साइड क्लिक कर बारे को क्विट कर जातु एपटे टिके हैंग हो जायछि ओके